का बोले भाई, चलो तुमको फ्लैशबैक में लेके चलते हैं, तब समझ में आएगा। अरे बाबा नहीं जानती। अरे मेरी जानू मुझे पहचान। भी भोजपुरी के देखे वाला लोग उस सब के सांझे बिहार चैनल पे स्वागत है। आज हम कोनो ना फिल्म, ट्रेलर और गाना के रिव्यू करे खातिर नहीं किए। आज हम आयल बानी भोजपुरी के एल्बम इंडस्ट्री के, पूरी फिल्म इंडस्ट्री के सफलता के एगो नया पंख लागल है और पंख लगावे वाला कलाकार हम रितेश पांडे। हेलो, नहीं जानते? जान जाए। रितेश पांडे भोजपुरी इंडस्ट्री के वो कलाकार हो कि विवाद में कम और अपना काम से ज्यादा जाना जाए। रितेश पांडे के करियर स्टार्ट भइल करुआ तेल 2014 में ही गाना है, खूब बाचा। और रितेश पांडे ओकरे के पगडंडी बना के लवंदिया लंदन से ले आइला। और ओकरा बाद एगो गाना आयल, हेलो कौन नहीं जानते। और ई गाना से आज सफलता के एगो नया मुकाम लिख दिया। और इस सफलता बा कि भोजपुरी एल्बम इंडस्ट्री के सबसे पहिलका गाना जौन 1 बिलियन व्यूज मिलल बा और प्लस से होखल जाता। भोजपुरी में तरह तरह के स्टार बना, उस सब स्टारन के बीच रितेश पांडे विवाद ना कर अपना काम मासुका बना के चर्चा में रहेलन और छा गई। रउआ सभे रोज उठत होखम तो देखत होखम सोशल मीडिया पर रोज गाल बाजता कि हम हई स्टार, हम हौ स्टार, हम सबसे आगे, हम सबसे आगे। लेकिन भोजपुरी इंडस्ट्री में सबसे ज्यादा और सबसे बड़ा गाना देवे वाला रितेश पांडे हो गलन व्यूज के मामला। तो अभी लोग कितना कमेंट बॉक्स में आई कही कि अरे भाई एकरा पहले हौ ये स्टार, हौ गायक, हौ सिंगर, हौ कलाकार, वो सब कलाकार बा। लेकिन आज के जौन दौर बा वो व्यूज के मारा मारी पर ही निर्णय हो जाता। जब लड़ाई के मैदान बदल गई, लड़ाई के तरीका बदल गई, लड़े के हथियार बदल गई, तो हम काहे ना अपने आप को बदला। अब आज का लड़ाई होता गोला बारूद गोली से, हमें लौर लेके पहुंचते। तो हम तो मैदान और अखाड़ा में पहुंचे से पहले ही मरा जाते। तो पहले का होत रहे ओकरा के छोड़ दिया। आज ये बा भोजपुरी के एल्बम इंडस्ट्री में रितेश पांडे की सफलता बा कि 1 बिलियन व्यूज यानी कि 100 करोड़ व्यूज के गाना भोजपुरी इंडस्ट्री में रितेश पांडे देना। और गाना के नाम है हेलो कौन नहीं जानते। नहीं जानते, जान जाइब। ऐसे कि वे रितेश पांडे हमारा लवंडिया लंदन से ले आवे। खैर, रउआ सब अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य बताए कि रितेश पांडे के गाना रउआ सब के कैसा लगे। ट्रेंडिंग स्टार के कौन गाना बा जो 1 बिलियन व्यूज होखे वाला, चाहे भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के कौन गाना बा जो 1 बिलियन व्यूज होखे वाला। रउआ सब अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य बताए। लोग कभी आने की तरफ से बहुत बहुत मुबारकबाद, बहुत बहुत शुभकामनाएं। रितेश पांडे दिन दुगुना रात चौगुना ऐसे ही अपना नाम के पताका आसमान में फहरावत रहस, लहरावत रहस। और भोजपुरी भाषा के और भोजपुरी इंटरटेनमेंट के और भोजपुरी मनोरंजन के अनमैचेबल, अकल्पनीय और अविश्वसनीय कार्य से गमकावत और महकावत रहा।
ऐसे ही भोजपुरी फिल्म, ट्रेलर और गाना के रिव्यू देखे खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर लीजा और भोजपुरी इंडस्ट्री के बारे में लेटेस्ट अपडेट, गॉसिप, का चर्चा होता, का होखे वाला बा, इस सब के जानकारी खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर लीजा और बेल आइकन भी दबा देव कि जैसे ही हम वीडियो अपलोड करें सबसे पहले रउआ के मिल जाओ। तो आज के वीडियो में इतना ही, अगला वीडियो में फिर मुलाकात हुई, तब तक खातिर हमरा के विदा दी जाए। नमस्कार।